देख ले, बूढ़ड़ी काल लड़न लागी थी मेरे गेल, मिर्चां में सफाई कर द्यो, खुदाई कर द्यो, पाणी कोन द्यो टेम ते। नू बता, एक पाइया मिर्च 20 रुपया की आऊंगी, हैं? अर कदे तो पड़ी रहे, हफ्ता चालें पूरे, पर ना, उरे दुखी करण तै मतलब सै। कोई नी, आपां तो काम करणा है, कर ल्यां, तन्ने बेरा सै माँ का। एक बात बताऊं, घर सै अपणा, अर आपां तो छोटी छोटी चीजां खातर भी, भला पेड़ लाग रहे हैं मिर्च के भी 20 रुपये कोनी इस धोरै, अर सारी कमाई इस मामा पर जोड़न लाग रही। और मामा आला तो कसूता छापा हो रहा है, देख ले, एक दिन भी आपके घरां जांदा हो तो, आया है उस दिन का आड़े रहवै है। क्यां नै घरां जागा, पढ़ा दिया, लिखा दिया, ओड करवा दिया, सारी कमाई तो उसके ऊपर लुटा दी है। और म्हारे नाम का एक सूट भी कोनी इस घर में, तीळ के पड़ा दे। हाँ दीदी, नू कितने के दिन काम चलेगा? काल बालक चिलक भी होंगे, सारी उम्र पड़ी है, सारा किमे मामा के धड़ में धर देगी, अपणे खातर के बचेगा? एक बात बताऊं, जिस तरह आपां मुंह कान देखां ना, अर मामा आड़े गुलछर्रे उड़ावै, नू ही अपणे बालक मुंह कान देखेंगे। ठीक तड़कै यो ब्याह्या गया ना, तो इसके बालक राज करेंगे आड़े। के सारी उम्र खातर आ रहा है के? कदे कोन जावै आड़े तै? जावै क्यां का, सब किमे बैठण मिलण लाग रहा। बता, दुख तकलीफ वाला जाया करै? नू तो इसका है कोनी, भाण के बैठा सै, इनकै भी बहू आ रही सै। नू तो मामा नै शर्म आणी चाहिए, जमा बेशर्मां की तरियां पड़्या आड़ै। बता, उसनै नू सोचणी चाहिए, बहुआं का घर है, आपका घर ना कुंडी कर जे। अर इसा ऑर्डर चलावैगा, मेरा तो इसा जी करया करै, बेरा ना के कह दूं, फेर मैं का रासा होगा घर में। और माँ नै तो सारी हाण आपका भाई ए दिखै है, उसनै नू थोड़ी दिखै है, दो बहू भी हैं, दो बेटे भी हैं। अरे नू कह्या करै, माँ नै तो औलाद तै प्यारा किमे ना होंदा। या देख, भाई का तो घर औलाद का उजाड़ के भाई का बसाण नै हो रही है। के कहवां? चुप हो जा। के करण लाग रही सो बेटी तम आड़ै? माँ, आड़े के टिंडे बोवां थे, खुदाई करां। काल का कोई कटिया काट रही थी, खुदाई कोन करै, खुदाई कोन करै। आगी फेर मैं। आगी तो बहुत अच्छी बात करी है, पुदीना सा थोड़ा है इसनै और आड़ै का। मैं रोटी लेणी थी खेत में तै, टेम खुंड का आई सूं, इब रोटी दी दोपहर हो जाएगा मन्नै। तो के बात होगी, एक जणी भरोटी लियाओ, एक जणी घरां संभाल ले बेटी। उठवाओ कुण गा एक जणी नै भरोटी, नुई आ जा भरोटी। हाँ, खेत में और भी तो जा सै, तू तो एकली ए जा सै, हैं? रहण दे माँ। वा तेरे ताऊ कै जागी वा। वा आपकी बग्गी लेके जागी, फट जोड़ के आ लेगी, मेरा मुंह क्यों देखेगी वा? तू कह दिया आज म्हारी भरोटी भी गिरवा दी। ना, मामा नै कह कोन दे, पूरा दिन बैठे न रहवै सै, खेत में मर्द माणस जांदे सुथरे लाग्या करें, एक भरोटी काट लिया तो क्या हो जा? हाय बावली बेटी, किसी बात करण लाग रही सै? वो के मेहमान सै, वो के थारे किमे नौकर लाग रहा सै? ए माँ, मेहमान वो होया करै जो एक दो दिन रहवै, ठीक सै? उसनै तो आड़ै पीढ़ा घाल राख्या सै, वो मेहमान क्यूकर होया? मेहमान तो हम हाँ, कम तै कम 2-3 महीने पीहर तो जा आवां हाँ। बेटी, देख, उसनै देख के ना दुख रहा हो, वा मेरी जिम्मेवारी सै, पढ़ लिख लिया, और रही बात किते नौकरी नाकरी मिल जाएगी, तो वो अपणे ही काम आवैगा, और किसकै काम आवैगा? वा ए बात सै, भला घर तै नूण तेल दे और बेहूदे कुहाओ। हाय माँ, हमनै दुखरावां तो इतने साल रह लिया के आड़ै। तो फिर ईब के हो गया तम? रांड बरगे हाथ कर राखे, चूड़ियां तक रुपये कोन देती तू। और जिम्मेवारी तो माँ बालक की होया करै, यो कौन सा बालक सै? अच्छा 25-26 साल का हो रहा है। बेटी, 25 का क्यों, वो तो यो 30 का रहा सै। फिर रही बात, थारै के दिक्कत देवै सै? अगला अपणा दो रोटड़ी तो खा सै। अरे चूड़ियां की बात, चार तन दियो पीसे। मेरी माँ, ये बात कहण में आया करै कि दो रोटी खा सै, के खर्चा कोनी आज के टेम पे? नू बता, पढ़ाई लिखाई, भाड़ा तोड़ा, सब किमे तो लागै सै, ड्रेस कदे किमे, कदे किमे। ए बेटी, धर्म होगा के तम न्यू करो? धर्म नै अनाथ कन्या सा धर्म होगा इसका, इस लंगवाड़े का के धर्म हुआ? आए, इसका तो धर्म है सै, माँ बाप सै कोनी, भाइयां नै राख्या कोनी, अर मन्नै राख लिया तो के बुरा काम कर दिया? जीजी, या ना मानै अपणी। माँ, सारे पीसे इसके पीछे खराब ना करो, दो पीसे बचा के रखोगे ना, जब आगे म्हारै काम आवैंगे, म्हारै खातर कुछ जोड़ोगे, कोन जोड़ो? बेटी, थारा ए सै सब किमे, यो कितना खा ले सै, कितना लागै सै इस पै, सारा सब किमे थारा ए खातर धरण लाग रही जोड़ जोड़ की। चिंता ना करो, थारे बालक भी मौज मारेंगे। और तुम जो माँ मारां हाँ, जिस तरह हम मारां हाँ ना, एक एक रुपये के मोहताज हो रहे हम, और म्हारी कमाई कोई आड़े पितर बैठा सै बिना बात का। बेटी, कंजूसी तै पीसा जुड़्या करै सै, न्यू उड़ाया था कोन्या जुड़्या करै। म्हारे टेम कंजूसी और उसका टेम दोनों हाथ खुले। इसा कोन्या करड़ा काम, थारै तो बहम हो गया मन में, के बेरा के बहम पाल लिया। बहम अरे कोनी यो के माँ। सारी जिंदगी बैठा रहेगा, काम धंधा लाग जा सै। ठीक सै माँ, पढ़ा दिया लिखा दिया, इस बूढ़ा लोग नै नौकरी की तो आस है कोनी, किस नौकरी मिलेगी, भेजा क्यों ना अपणा घरां। खंदा दो माँ, सही कह दीदी। सारी हाण ड्राइवरी ड्राइवरी करी जा सै, किते न किते मालिक सुण भी लेगा इसकी। ले, पायलट बनाओगी भी इसनै। ठीक सै भाई, मैं बना ले पायलट बनानी। एक काम करिए, यो थोड़ा कूड़ा कट्ठा करा सै, किन्ना खड़ा, यो तो गेरिए कम तै कम। मैं गेर आऊंगी, जाओ तुम रोटी ले आओ। हमनै तो न्यू ए धंधा फूकणा सै। ये मेरा के दिमाग में था, मैं एक आदमी और हो जा, उसने कड़ा काट दिया, हैं? बावली बात करी जाएंगी। ए भाई वाह। चाह का जोटा मारै सै के? पीऊं सूं। चोखा, पी ले। पी ले तू भी। ना, मेरा को जी करदा ना, गर्मी घणी हो रही है, तू ही पी ले। मैं न्यू कहूँ थी। देख, यो सोमबीर अपना छोटा सा रखण लाग गई थी। अर इब इसा मन पड़ रह्या सै इसमें, कोई थोड़ा बहुत किमे कह सै तो मन्नै अच्छा ना लागदा। तू न्यू काम कर ले ना, इसका कितोड़े रिश्ता देख ले। देखिए, उम्र का भी अच्छा हो रह्या सै यो, नौकरी नाकरी तो कदे मिलेगी जिब देखी जाएगी। रिश्ता तो देख लियो, अर कम तै कम घर भी कोनी बण रह्या इसका, बिठावांगे कड़े उसनै, ल्यावांगे तो। न्यू सै, एक बता अपणा आड़ै लियावांगे, फिर अलग अलग घर भी बणवा दिए उसका, के जुल्म हो गया, न्यू सोच लिए एक बालक और था घर में। घर ब्याह बात तो कोनी बणदी, तन्नै बेरा है, कितनी रकम लागे है? कम तै कम 7-8 लाख रुपये हों, जिब जाके सरेगा। हैं? कम तै कम 2-3 लाख रुपये तो घर में भी लागे, कम तै कम बताया है। घर आली तो बाद की बात सै, कितोड़े रिश्ता देखेगा, ये दो बहू रही, वा भी रही जाएगी। फिर न्यू कराएं तो ल्या तो दूंगा मैं बाहर तै, ओळो सोळो तो कर दूंगा, बालकां का ना जिक्र करिए। बावळा हो रह्या सै। बाजा काढ़ खामखा। बहू तो इब लागी आडी टेढ़ी बात। गोड़ जोड़ करया सै, पढ़ाया लिखाया सै, ये जिम्मेवारी अपणी ही सै सारी। भाई तो कहूँ सूं, इब न्यू सै, उन्हें काढां भी कड़ै, कड़ै जागा यो, अर फिर इसका भी जी ना करदा अपन छोड़ के जाण नै, अर ना अपणा जी करदा इसनै छोड़ण नै। मालिक की माया सै, के बेरा इसनै कदे नौकरी मिल भी जा, ना भी मिले। नौकरी मिल गई तो सोळे हो जाएंगे सारे। कित ले जाएगा यो? ठाठ तो अपणे ए करेगा। अर बहुआं के दिमाग में बेरा ना के चल रह्या सै, आडी टेढ़ी सी बात करी जा सै। कोई ना, बहू तो आदत होया करे, कह दूंगी रोटी राटी की और। हाँ भाई, आ जा। के बतलाण लाग रही सै? हाँ। तेरे बारे में बतलावां हां। मेरे बारे में तो बतलाण दे कोनी तामी। देख न्यू का, तेरी ब्याह की बात करां हां। अच्छा। ये तो और भाई, न्यू ये कहूँ सूं मैं। पहले तेरा घर बनवा देंगे, फिर अपना तेरा रिश्ता कर देंगे। आण आली बैठे भी की किते। बड़ना चाहिए जगह कड़े। हाँ। दो कमरे बनवा देंगे, लैट्रिन बाथरूम और पाछै घर बन जाएगा। इधर सरग सुनकारा हो जाएगा। मैं तो भाई म्हारी बहुआं का आगे जिक्र करूँ थी, ल्याओ ये कोई साली सपटी थारी भाण भूण, कोई बुआ भाण की होगी किसे की। पर भाई, बहू तो तन्नै बेरा किसे की भली ना होंदी, किसनै सुहावां सै कि मैं हाँ बसी ना करी। न्यू कर लूँगा, हरिचंद पै तै पैसे ले लूँगा, 6 एक लाख रुपये, 7 लाख रुपये, ठीक सै। और के, और देवदत्त इसका ब्याह करवा देगा। ठीक है। तो मन्नै कही थी उससे, वो रिश्ता देख दे म्हारै। कितोड़े काम करेगा, तार देगा, क्यों भाई? हाँ तो बेबे, 5-6 लाख रुपया में तो घरे घर बनेगा। तो भाई, इतना बड़ा क्या ना कोठी बनानी सै, अरे अपना टाइम पास कर लियो। जा कर सै, तेरा घर बन जाएगा तो रिश्ता आला भी तो आपा आ जाएगा कोई ना कोई। और बड्डी कोठी क्या ना, दो कमरे बनावांगा तो 5-6 लाख रुपये लाग जाए हाथ जगा ले। मैं कर दूंगा ओळो सोळो, और कितोड़ तै ल्यावांगा गाम में तै, फिर इस बात नै आड़े दाब दियो। तन्नै आम खाणे के पेड़ गिणने। तेरा तो काम चला ए देंगे। मन्नै पेड़ां तै के मतलब सै? बस तो। न्यू है, ढूंढ बन जा और ढूंढ बस जा। बस। बढ़िया सै। और के चाहिए? अर मैं तो न्यू जाणू सूं, ए भगवान, किते कोई छोटी मोटी नौकरी मिल जा। नौकरी तो तन्नै कदे की मिल जा, फिर तेरा भी ड्राइवर बनूंगा, ड्राइवर बनूंगा, उसका चक्कर में रह गया। तो ड्राइवर वाला भी लाइसेंस वाला वो हो गया कन्फर्म। मन्नै को बेरा ना के कन्फर्म बोलना सही हो, के कस है? मन्नै कड़े इंग्लिश आवै, मैं भी अनपढ़ आदमी, तन्नै बेरा। बन गया। के बन गया? वो लाइसेंस बन गया, न्यू कह सै, वो गाड़ी गुड़ी चलाने का। हाँ। वो कागज कह देना, वो बन गया। हाँ। ये वो कागज तो सौ कहीं का हूँ, सो लाइसेंस हो है ड्राइवरी। क्या मैं टक्कर टुक्कर लाई जाना तो कागज सा दिखा दे, सो कार्ड सा हो, उस तो फंसा कोन्या, उसमें न्यू हो जा सै, हाँ भाई, वो गाड़ी चलाना प्राइवेट चलावे सै। हाँ। चलो ठीक सै भाई, तो कर ले। और रोटी पानी देखे, बहुआं पै ना मांग्या कर, तू मन्नै कह दिया कर, मैं घाल दूँ। तेरी बेबे तै कह दिया कर, उन्हें ना कहा कर बहुआं नै। मेरे लिए बेबे तो आधी बार घर ही रह सै, ये भूखा बैठा रहूं के? भाई, बहुआं का राज होया पाछे घणा ही फर्क हो जा सै। तू हो गया जेठ। ये बालकां की चाल है। जेठ न्यू हो गया, भीतर बाहर बड़ेगा, तन्नै बेरा सै आजकल आलियां का ऐसा काम जमा बुढ़ी हो ली। तो इब जमाने रही जाएंगी के बावळा? ये तो उनका जेठ क्यूकर है, उनका तो सुसरा होया मैं। हाँ, सुसरा कह ले, जेठ बरगा है, छोटा सा। देख ले। ये मेरा छोटा भाई सै। ठीक है। तू सुसरा हो गया, मामसरा हो गया, न्यू कह ले। हाँ। पर भीतर बड़न का धर्म ना सै, आजकल आलियां का करड़ा काम सै, करा के आलम ला दिए। भाई, आलम लगा दी ने, तो अब मेरा घर बनवा दे यार, मैं मेरा चल जाऊंगा। ठीक सै, और रोटड़ी मांगनी हो ना, बैठक में बैठा रहा कर, रुक्का मार के उड़ै ही मंगा लिया कर। मेरी आऊंगी, तेरी आ जाएंगी उड़ै। ठीक सै, जिसा तन्नै पाल दिया ने, उसा बढ़िया सै। मेरे अपना माँ बाप मरया ने जी, 5 साल का था, सूं तो तेरा बालकां बराबर है। ना रे, फिर मन्नै तो आज भी बालकां ही बराबर लागे सै। मन्नै के कदे दुख रहा सै तू, और बालकां तै भी घणे प्यार तै राखण लाग रही तन्नै। और फिर दुख रहा, इतने दिन काट रहे कोन्या। मेरा न्यारा काम सै, उनका न्यारा हिसाब सै, दूध काढ के ल्या। फिर नू कर तो, फिर मैं उसके धोरै जा आऊं, हरिचंद धोरै पीसे खातर। हाँ, तो उड़ै जा आ। हाँ, ये सब लगा ठीक सै, वो जचाओ पैसा वाली। हाँ, ठीक सै। ठीक है ना? और के? नू अपना बन जाएगा घर, बस जाएगा इसका। ना नू कह देंगे भाण के गया था, उसा ए राख दिया जिसा था, ब्याह भी कोन्या। सोचां तो सारी ए आच्छी सां। और के? फिर और नौकरी तो करमां की सै, मिलगी तो ठीक सै, ना अपना घर बसा लेगा। सारे काम होंगे, सब क्यां का टेम घड़ी हो सै। देखे सै, सारे सूटां में पाकिस्तान दिखे सै। नू कोनी अक घर की बहू सै, को साल पहले ब्याह होया सै, कोई नए तिकनी सिमा देना। घर का बंटा धरकण पे लाग रही मामा पे। थारे घर नै जाण की तैयारी करे है? हाँ, भेज दे म्हारे घर नै। मन्नै के छोटण तीन भी भेज दियो। तेरे मामा के कति वारे न्यारे कर दियो इस घर में। भैया भी ले जाइए। मामा वाली बात के करे है? और किसकी करूं? पितर बिठा लिया था हमने वो जिंदा। फिर हमने बैठा रखा है के माँ ने बैठा रखा है? माँ थारे सर पे ऊपर के होगी के? कमाई तम करो, घर थारा, बहू थारी बैठी आड़ै, अर चलावै माँ सै। सुहांदी सुहांदी मान्या करें माँ बाप की, आड़ै धर्मशाला कोन्या खुल रही। मैं तो इसा को मामा नै मुंह लगांदा ना, मैं तो 100 बार कहूँ सूं, अक मामा संभाले तेरा घर जाके। ढंग सर कोन्या कहते, नक के पोटी इनकी तो इतनी बोल जे, हैं? फिर लठ बजा लियो के उसके छाती पे? लठ क्यों? नू कह हो ले अपणे राह देख। ये मन्ने भी नहीं। अरे या माँ घणी एंटन करे, कह दे, नू कह माँ तू भी हो ले गेल। हाँ, करवा दे गाम में बेइज्जती। ये गाम में बेइज्जती कोनी रे, जवान नई दो दो बहू घर में, अर ये कुंगर भीतर बड़्या रहवै, ये बेइज्जती कोनी के थारी? ये तो इज्जत के झंडे बंधे हैं। और नू नहीं बालक सै, याणा सै भाई, माँ बाप कोनी, याणा कित रहवै। कुंगर बुढ़ापा वाली है इसमें, ये भी अपने घर नहीं जा सकता यो। फिर कितने, नहीं, एक बात बता, इसने ने मकान का नाम ले लेके ने तीन बार तो रुपये ले लिए, बेरा कोनी क्यां में तो आड़ै बोण लाग रहा सै यो। ना, मेरा भाई बीमार होया, एडमिट होया, तेरी माँ के बोली, भाई पीहर में रुपये देण नै कोनी, तो यो के उसका ससुराड़ का सै, यो भी तो पीहर का होगा। इस पर सब कीमत धोण लाग रहे तामी। हाँ जी, तो बात लगाई दी थी, बोले रिश्तेदारी में रुपये दे दिए तो रिश्तेदारी खुवेगी। ये सारी ताने थारी हो रही है। तो म्हारी क्या हो री है? एक बात बता, माँ तेरे बाबू तो लगो कि राखां भी किते, इब तमने दे देंगे, फिर चोर बज जाएंगे हम तो। मेरी तो चुड़िया के रुपये कोनी, पहर ले तू तेरी माँ आली ठा के, ठीक सै? क्यों आदमी जा तो रहा है, मैं लुगाई इधर बैठ के, मैं के के लूं, और कौन करेगा? तो ये तो हाथ में घाल ले, कम से कम या निशानी तो रख ले। मेरी ओड़ का तो तू मरे रहा सै, जब सब किमे मन्नै ही करणा है, किस नाम का फिर तेरे मांग सिंदूर भरूं मैं? मामा के बारे में माँ तो 1% भी कोनी सुणे, जब किमे कह दूंगा तो वा तो सर में लठ मार देगी। हाँ, हाँ, दूध पींदा बालक है ना तू, जो माँ तै डरै सै, अक की बात ना कह सकदा। एक काम कर, उसकी मंडी बनवा दियो आड़ै, दो टाइम पूजा पाठ करियो माँ बेटा। मन्ने तो न्यू लागे है, उसकी मंडी बनवानी पड़ेगी, वा आड़े तै सरकै कोनी। और हाँ, इसने भाड़ा दई जाओ और काढ़ी जाओ, और बेरा कोनी, ब्याणी तै उल्टा ले सके। एक बात बताऊं, जब घर में बहू हो ना और देवर कुंवारा हो, तो भी 100 ऑप्शन ठाण लाग जाए लोग। गांव में बदनामी करोगे बिना बात की म्हारी। तू तो बावली बावली बात करे सै। स्याणी करूँ सूं मैं। अरे गाम राम देख के चलना चाहिए आदमी ने। ठीक सै, कह दूंगा। अरे माँ ने भी खींच के कहूंगा, माँ कह तो इसने काढ दे, ना मेरा उजड़ेगा। किसी माँ सै, बेटा की कोनी है लुगाई, इस तरह से मर जा तो ठीक। हाँ, म्हारा बिछवा दे तू पाल। पाल तो थारा नू बिछेगा, जै यो नू इस घर में राखेगी तो हमने किमे खा पी के मरना पड़ेगा। फिर हांडिए तू डकनी चुन घाली। तू डट जा, सांझ ताई तो बर्दाश्त कर ले, एक बार बात कर ले बाबू तेरे माँ तै। भीतर ला फूकै सै म्हारा, भरड़ भरड़। ठीक सै, तेरे धोरै तो 2 मिनट आके के बैठ गया, तन्ने तो जमा चाले काट दिए भाई। तू बैठण जोगा भी सै के धोरै? तेरे पै तेरा घर कोना संभल रहा, धर्मशाला खोल दी, अरे गिरे दो तीन और बाड़ ले आड़ै। क्यां तै बाड़ ल्यूं? एक बाड़ रखे, फिर दो तीन के फर्क सै। सोचूं के मैं सूं, बने के मैं सै। आया घर में तो न्यू पाद रहा था, चाय की टूक खा लिए। सोचा थारे घर के की गुदड़ी, तेरे घर में सोचा तेरी माँ बस। इस तरह से मामा ते ब्याह आ जांदे, राज तो कर दे आड़ै। डट जा, डट जा, वो सुणता होगा आड़ै, माँ सुणदी होगी। फिर शर्म कोनी आंदी तेरी माँ ने? मैं तन्ने को सुणनी चाहिए उसने, बेरा पाटा उसने। हाँ, ये देख आड़े आ जाएगी, आड़े दांदा बजाओगी बात। बुढ़ापे की रोटी खोण लाग रही है और किमे नहीं करदी। पहले बताऊं, मेरे तै आस ना राखिए अक ईब या नू करेगी भेदभाव और मैं बुढ़ापे में रोटी दे दूंगी। अक की होया करे माँ, अरे औलाद की सोचा करे, नू कहा करे औलाद ने खुआवै अर माँ खुद भूखी रह जा। अरे या किसी माँ का है कि औलाद के मुंह तै निवाला छीनण लाग रही है, भाई का घर ठोकण लाग रही है। बस, हो जाए बंद, ले। क्या है कसर थी? माँ। हाय, क्यों खागड़ बरगी आँख काढ रही है, के बात है? लाल कपड़ा दिखाओगे तो खागड़ आओगा मारण ने। क्यों दिखाओ फिर लाल कपड़ा? भेजती क्यों ना उसने घर अपने? मैं के झंडे फरकांदी हांडू सूं? फरका दिया और झंडा। माए, वो मामा ने कह दे चला जा। तेरा तो भारी मार दिया आंगन में झंडा झंडा के। अरे, या तो बिराणी जाई सै, और तू भी। बिराणी जाई राखणी मने तो। तेरे के आगे का खास है? तने या इतनी अच्छी राखी हो। म्हारा तो आगे पाछा सब किमे खा गया, जुगड़ गया घर ने। ठीक सै। ए, इसा वो जानवर कोनी, अक भैंस इतनी खड़ दे सै, दो रोटड़ी खा सै। क्यों? अच्छा, और जो खुला धन लुटा वो रे, बटेऊ बण्या हांडे जा सै आड़े, शर्म कोनी आंदी उसनै, भाण के घरां पड़्या हो। फालतू बोलण की तो जरूरत ना सै, आगी समझ में? अर तेरे कहे तै मैं छोरे नै काढूं कोनी, वो आड़े रहेगा, चाहे ट्या ट्या कर ले अर चाहे म्या म्या कर ले, आगी समझ में? अर चाहे गुलाम यो टिंगर हो रहा सै। ना, क्यों करण दे म्हारी गुलामी? मामा का गुलाम बणा दे। अरे, तेरे किमे बस का भी सै? अरे, तेरे नाक की दो चूड़ी तो घाल दे कोनी। अरे, मेरी बहू, मेरी बहू, हे ससुरा, मैं बिन मांगे क्या नाटगी? ठीक है, अर कमा के हम ल्याण लाग रहे सां, अर मामा नै पूजण लाग रही है। कित तै ल्याओगे चूड़ी? मेरा ना, चूड़ियां जोगे के मिलै सैं? हाँ, दे दे। मनियारी घणा आवै सै। इतनी झूठ बोलै या लुगाई, मैं न्यू कहूँ, पहले झूठ बोल्या करते नरक में जांदे, अर इसका बुखार भी ना चढ़ती। बेरा के बोली मेरे तै, न्यू बोली, दूसरे दिन का काम हो रहा मनियार बिठाण का, मेरे धोरै कोन्या, अर पाछै थोड़ी देर में भाड़ा देण लाग रही उसतै। देखो खसम बिना ब्याह। देख, और वो क्यूकर ऊंट बरगे होठां नै बधाण लाग रही, उसनै देख के रोवेगी ना, तो भी कोई फायदा कोनी, राजी रहेगी तो फायदे में रहेगी। जीत, आगी समझ में? ना दिखाओ फायदा दुनिया का। वो बात है, दूसरे के थाली में देख के ललचाया ना करूं मैं। क्यों देख हजार मार करूंगा, लोटे हांडोगे, मेरे गैल खसिए नहीं। औकात में रह, आगी समझ में? आए गए घर की सै, और ये लखन दिखाण लाग रही सै। आए गए घर के तो तामी सो, और तेरा भाई बैठा वो छोरी का सासरे में, और सब किमे जीम गया, और तू बात कर आए गए घर की। तेरले भाइयां नै बसा ले ना। म्हारले तो पाणी भी ना पीवै कदे छोरी का। तेरा रे, तेरा रे, खा के मेरा ने के केले बड़न कोन दूं। डांट ले इसनै, भाइयां तक जा है। ना, ना, और सुण ले, ये फ्रिज में धरा और ले ले। और जो नुए करया था के, हैं? काटड़ू की ढाल इसके गैल गैल होया रहा, तन्नै शर्म आवै सै? माँ, क्यों जिदण लाग रही है? मन्नै इसके गेल तो घर बसाणा सै, तू तो तड़कै चालती हो लेगी। ना, ना, भूल जाए बे, इब तो तेरा ढूंढिया ही बसवावैगी। इसकी चालै नै हम दोनों नै उसका है, देख, उस कमीन आदमी गेल कर देगा। ठीक है? फालतू नहीं, मेरे भाई नै गाळ देण की जरूरत ना सै। हाँ, इतना कह ले किमे भी। क्यों कह ले? ए, तेरा जामोड़ा सै। न्यू कह्या करें, भला ना पूत का पूत हो जा, माता कुमाता नहीं होया करे। तू देख जिंदी जांदी मूरत सै कुमाता की। ये जामेड़े इसे होया करे के, मगर बर्तन पीण लाग रहा, सांप की ढाल। अरे सारा सासरा तो पीहर में डका दिया, हैं? पीहर आळां नै बसाण नै और पीढ़ा घलवा के तू भी बोलण जोगी सै। एक पाँच दस बसा लिए, एक तो सौ। बात सुण ले, कह तो नहीं, एक का फैसला वो मामा रह करके हम रहांगे। ना। बता दिया तेरे तई। ये मामा रहेगा, तू चल। बस, अब तू भी चले जा इसके गैल की ससुराल में करवा दिए। बना सै। हाँ, हो जाण दे। हो जाण दे। डर लाग जा। न्यू कहीं उस घेर का डंडा कटवा ले, मामा जाए पूछे उरे पिए। नास क्या तो सै, तू भी जाके बस जा पीहर में। क्यों? उसका मैं, बस जा घर जमाई का। क्यों? मेरा घर साड़ा है। तेरा घर घर किमे कोनी, तेरा जबान तो सै कोनी, ये दंगा लड़ा रहा, ये उस बुआ के को बोलिया तू। अच्छा, वा ठीक ठीक कहण लाग रही थी, तो तेरे भाई बर्दाश्त ना हुई। अच्छा, वा ठीक है थी, और मैं सारी गलत बोलूं सूं। ठीक सै, बोल। ठीक है। काम की बात करना रही। ए, भुंडा मुंह आला चला जा, काटड़ू सा। मन्नै ना बेरा था, ना होंदी गुट्ठा दे दी और तेरे माँ का भी कोनी, सत्यानाशी। और ऊंची कूद चाहे नीची कूद, भाई तो उरे रहेगा। के बात, के एकला एकला गुणगुणाण लाग रह्या सै? जिसके पैसे लिए थे हरिचंद के। अच्छा। उसका फोन आया सै। के कहता? वो न्यू कहता, हमने मोड़ तो अपनी याद है, कराओ तो हम ब्याजे को देंदे ना। इब किमे ब्याज पहुंचा दे यार ना, तो डट जा यार। ना वो तो इसा आदमी सै, सुत्ते उठदे अपनी देहली छड़ेगा। ब्याज भी देंगे, मूल भी देंगे, इसी बात थोड़ी सै। और फिर सोमबीर तै बात करके देख ले, पीसे देने के सोमबीर नाटै सै। हाँ, इब तो न्यू है, इसकी नौकरी भी लाग गई। ब्याह दिया, थ्या दिया, सारे कामां तै ना चीत कर दिया। सारा। देख, आपां नै तो सारा काम सुथरा कर दिया, जिसा पाल्या था ना मन करके, उसे सारे काम भी कर दिए। अर इब रही बात, सोमबीर हो गया कति न्याल, अर आपां भी न्याल हो गए। क्यों? घर की जिम्मेदारी थी, अपणा भैया इस आली ये थी, या खत्म होगी। बहुआं की मैं, मैं खत्म होगी। कोई नहीं, कितने वो सब बड़े बड़े बात थी, ठीक सै तो काम हो गया। फिर ये तो 16 तो पीसे हो जाएंगे, नौलो 16 जी होंगे, नहीं तो कड़ होंगे। किसी माड़ी बात करे सै। ले सोमबीर आएगा। हाँ भाई, आ जा, बैठ जा। के बतलाओ सो? वो न्यू कहूँ, जिस तरह वो पैसे लिए थे आप ही नै। अच्छा। और घर में लागे थे, ब्याह में लागे थे। हाँ, हाँ। ये उसके फोन आवैं सैं, उन्होंने किमे दे दियो रे। भाई, जिसका लिया सै देणा तो सही। भाई, देणा तो पड़ेगा, भी नहीं है। मणी इब सै कोनी, महीना दो महीने डटना पड़ेगा। कोई बात कोनी भाई, न्यू है, तनख्वाह मिली जा नै, अर आड़ै भेजी जाइए, हम उन्हें सुलटा देंगे, अक नहीं? किमे तो ले हम भी तार दें, बाड़ी बोई सै, किमे चोखी होगी ना, तो हम भी दे देंगे किमे। किमे सै वो थारे कानी कर दियो, किमे पाछा कर दूंगा थारा। और के? भाई देख। न्यू है, मेरी बदली होगी चंडीगढ़। बदली होगी? हाँ। अच्छा। तो उड़ै जाऊंगा, तेरली भाभी नै भी साथ ले जाऊंगा। हाँ रे, चंडीगढ़ तो दूर ही सै, और फिर मेरली भाभी ब्याणी स्याणी सै, नई जगह पर क्यूकर जी लागेगा उसका? सवार के का सरकारी क्वार्टर हों सैं, उनमें रह लेंगे ठीक सै, बालकां नै गेल ले जाएगा, क्यों छोड़ेगा? सरकारी क्वार्टर मिल रहे हैं, फिर आड़ै किस कानी छोड़ के जा, याणी स्याणी सै तो उड़ै तो कन रह जाएगी। और सारे नौकरी आळे न्यू ही रहे सैं। देखिए, कदे जी ना लागे, ना जी लागे तो छोड़ जी आड़े। ना जी लागे तो इसी बात सै, महीना 20 दिन तन्ने मंगा लूंगा। हाँ, लेके मैंने कि मैं तो कराएंगे भाई। चंडीगढ़ तेरी खातर तो। हाँ, ठीक सै। फिर भाई, उन पीसे आली ओळ सोळ तावली करिए, न्यू सै बालकां ने बेरा पाटे, तड़के ये बड़बड़ावेंगे। अर फिर घर में रोला माचेगा, के आनी जानी होवेगी। जीना हराम हो जाएगा, बालकां ने बेरा लग गया था। मन्ने तो अगले दिन कही थी, म्हारे बालकां तै नहीं कह देगा पैसा के बारे में। ठीक। मैं आप दे दूंगा तेरे। ये तो घर में रोला क्यां खातर करना है? मैं तन्ने बता दी, 2 महीना बाद में दे दूंगा थारा। देख स्याणा, 2 महीना खातर और हाथ पांव जोड़ लिए उसका आगे, कह दिए न्यू कह, इतने दिन लिकड़ गए, 2 महीने और सही। ये तो उसका ब्याज दे के आऊंगा किमे सै, ये पाछे न्यू कहूंगा भाई, 5-4 महीने और काट ले। 2 महीने फालतू बता दूंगा, पाछे इसा सौदा हो सै। तो ये 2 साल लिकड़ गई, 2 महीना की लिकड़दी के बार लागे सै? पर वो ब्याज का तो तन्ने बेरा सै, आदमी न्यू सोचे है ब्याज आ जाए थोड़ा, हाँ। लोभ उसने। लोभ हो सै, ब्याज ने देनी है क्या? भाई, थोड़ा तकाजा करके। माँ, चाय बना दे। हाँ। बना दे बेटी। आई। हाँ माँ। इब ताईं तन्ने बनाइए ना सै चा, किस टाइम का तेरा सुसरा बैठा सै, हैं? अरे मेरा भाई कुहां का बैठा सै, आप देख लिया करो, चा का टाइम हो रहा सै। माँ, बर्तन पड़े थे रसोई में, वे मांजे हैं, इब चा बनाऊंगी बर्तन साफ करके ने। बर्तन इब साफे करेगी अर बर्तन मांजे भी सै। ए बावली, कितने के बर्तन हो सै, खा उसे टाइम पर मांज धो के धर दे। तम भी तड़के के सांझ ने, सांझ के तड़के, दो दो लुगाई सो घर में। ठीक सै, इनका काम सै, चाहे सांझ ने करें, चाहे सवेरे करें, कर लेंगी। बात सुणे, चा तो वा सालू बनवा देगी, अर तू न्यू काम कर, उसकी तेरी मामी की तैयारी कर दे, चंडीगढ़ जाएगी वा। चंडीगढ़? हाँ माँ, 2 महीने भी ना रहे मामा तो, तौली ए बदली करा ली। बेटी, न्यू सै कि मैंने कि मैं बात होगी, अक भाई अफसरां के आपस में बदली कर दिया नी बार लागे सै, के मानना सै, इसकी थोड़ी ए चालेगी। फिर ठीक सै, तो नौकरी करनी सै, चंडीगढ़ कर लिया, क्या दिक्कत आ रही तो सै? बेबे, अपने कौन सी हाथ में बात सै, कर्मचारियां जो कमी हो जाए ना, उड़े घाल दे गवर्नमेंट। या बात तो साची कह सै, फिर के दिक्कत होगी भाई, बढ़िया सै, लदो बदो अर सुथरी ढाल बसो, हमने के चाहिए, सुख चाहिए, फोन फान करता रहिए अर अपना आराम ते रहियो। या तो सही है। चा तो वा बना लेगी, उसने कह दे। अर तू तेरी मामी के वो बैग बाग तैयार कर दे, सुथरे सुथरे सूट घलवा दिए। वा नई नई सै, शर्मावेगी। दुखी हो जाएगा। अर भाई, दाव राखिए, ध्यान भी राखिए, बड़ा है, न्यू है, नई जगह सै, नए बालक सै, हैं, जी लागे ना लागे, नहीं लागे ना तो फोन फान करवा दिए, के तो माँ आ जाएंगी, अर के भाई आड़े ले आऊंगी मैं उसने, बहू ने। एक बात सै बेबे, नौकरी लाग गया इब तो, अर मेरे ठिकाना सिर जा सूं, बहुआं की माथा की तोड़ी भी नहीं मिटी है। भाई, ये तो बिराणी जाई सै, इन्ने तो मैं देख कह कोन सकूं, पर न्यू बता दे मन्ने अर भाई तेरे जीजा ने, कदे किमे कही हो माड़ी बात। हाँ बेबे, तू भी अच्छी बात करे सै, न्यू कहिए बिराणी जाई सै, मैं कौन सा घर का जामेड़ा सूं, मैं भी बिराणा जाया सूं। अरे तू मेरी माँ का जाएड़ा तो सै, हैं? मेरी आत्मा तो बळेगी भाई तेरी खातर। इस घर में तो बिराणा जाया सूं। अरे, ये तो मना के फर्क सै। मैं मान तो भगवान घर में आया करें सैं, भगवान बराबर होया करें। पर फिर उन्होंने कर भाई भाण का किसने बांटिया? साची कह सै, ल्या, मैं करूँ सूं उसने तैयार, बालक सै, उसने कोनी इतना ज्ञान। टेम हो गया है। और फिर न्यू कर लिए, वो 2 किलो घी घाल दे इसका। ठीक सै, खा लेगा बड़ा। अपन ठीक ठाक रहियो, ठीक सै? ना, ठीक सै। और के? आदमी सर, जो टेम लिकड़ जाए ना, वो बढ़िया हो सै। और इसी भगवान सबकी सुणे, तेरी सुणी इसी। ना तो मुश्किल हो रही थी। ठीक सै, बोड़िया ने किमे कही कि ना कही, मैं अनसुणी। इन बता देख, माटी के रखो, न्यू कह्या कर लुगाई जात इसी होया करे। वो न्यू समझ ले, बालक थी मेरी, बालक समझ के न। सुणै के भागवान है, किन्ने गई रै? किन्ने गई? याड़े थी, काम लाग रही थी। आगे के? बैठ एक बार। वो मोटरसाइकिल किन्ने का? मोटरसाइकिल? हाँ, बाजार में जाके आना था एक बार मन्ने। पागल हो रहा है, मोटरसाइकिल तो तेरा मामा ले गया। मामा ले गया? और तेरे मामा की ट्रांसफर नौकरी होगी ना, ओड़े गेले भेज दी। फिर मेरा बाइक बिना काम कुकर चलेगा? वा तो तेरी माँ ने सोचनी चाहिए ना, वा तो तेरी माँ सोचो, चाहे तेरा बाबू सोचो, उनने तो ना सोची एक बार भी। बेरा कोन भाई, इस मामा ने भी घर का नाश कर दिया, और थोड़ा बहुत रह रहा है ना, और कर देगा ही भी। 6 महीने हो गए नौकरी लाग्या ने, न्यू कहवै थी माँ, नौकरी लाग जाएगा, तनख्वाह देवेगा, दो पीसा का सहारा लाग जाएगा। आज तक दिया एक भी रुपया? किम्मे कोन दिया, था वो और ले गया। मन्ने तो लगे ये ढूंढ बच रहा है, कोई दिन में ये ढूंढ भी जांदा दिखे है। आज नौकरी लाग गया तो भी इस घर में पैंडा नहीं छोड़ रहा, एक एक रुपया खातर तरसी जावां सां। ना फिर तू नाट कोन सके थी मोटरसाइकिल खातर? हे भगवान, ये भी लोग मन्ने कह सैं तू नाट कोन सके थी। मैं नाटूं तो सारे मेरे सिर नै आवैं रे। एक बात और सुन, वे ब्याज के रुपये देने की कहवै थे ना, वे भी नाट गया मामा। वे भी थमने देने पड़ेंगे। जो तो ठा ठा के ब्याज पर मामा नौकरी लगावेंगे, नौकरी लगावेंगे, इब कड़ तै देओगे, तारी जाओ रुपये। इस मामा ने भी किसे दिन के कोन छोड़े, बुरा हाल कर दिया म्हारा तो इसने। मामा ने तो कड़े जोगे कोन छोड़े, नू बता ये रपिये तारैगा कुकर। एक बात और सुन, मामा ब्याज के रपिये देण तै नाट गया, नू बोल्या, दो तीन तनखा तो मेरी ओड़े सेटलमेंट होण पर लाग जेगी। और माँ नू बोली, किसे बात की टेंशन ना लेवै, सोनू तार देगा रपिये। इब तारी जाइए रपिये। तो सोनू कितने रपिये तार देगा? माँ ने नू कोन दिखे के यो घर बिके भी पांडा कोन छूटे इब अपना, इतना कर्जा कर गया मामा। या बात तो ना तो मामा ने सोची, ना सोची तेरी माँ ने, और ना सोची तेरा बाप ने। इब तो नौकरी लाग रहा है, कम तै कम नू हक बणै था भाई, उनके रपिये उल्टे लौटा के जाऊं। हाँ, लाग रहा है नौकरी, बारिश बरसेंगी नोटां की, लूट लियो थम, तार लियो कर्जा। तार लिया, भगवान तारेगा यो कर्जा तो इब। बेरा नी, इब्बे तो कौन सा दिन देखणा बाकी है। दो पीसे थे हाथ में, वे भी जांदे रे, इब ब्याज है, वो भी तारदा रहिए। के करे इब तू, कर ले किमे काम, कर ले जा। क्यों के करूंगी? मैं तो अपने कर्मां ने रोऊंगी। के बात है? बैठ जा। हांड्या तै किमे रपिये आ जांगे? मैं आंगण में फोड़न लाग रहा। जी ने बिच री सै, तन्ने के बेरा? जी ना बिचण की तो बात है। पैसे तो मैं ले आया था, मन्ने बेरा कित्ते दूं इब। तेरा भाई फोन कोन ठांदा इब। ठा लेगा कि क्या है, मैं बिजी। का ठा लेगा? बाबू, माँ। हाँ बेटा। के बेटा, अड्डे पे गया था। के बात होगी? 20 आदमी में बेइज्जती होगी बाबू। 20 आदमी में? हनुमान मिल्या था, बोल्या तेरा बाबू 2 लाख रुपये लेके गया था, अर मन्ने ना तो ब्याज लगाया, बिना ब्याजे पीसे दिए थे, अर इब तेरा बाबू फोन ठाणा बंद कर गया। फिर किमे ओळ सोळ करके न दे देंदा। तो कितने दे दूं? जितने थे उसके दे दिए। और मैं तो नू सोचूं था भाई, वो ब्याज लगावै कोन, उसके पहला दे दे यार। 2 लाख कोनी भाई, पैसे तो 7 लाख रुपये हैं। बेरा कोन बाबू, मेरी तो ओड़े बेइज्जती दीख री, वो भाई कित जा रहा अशोक? अशोक तो भाई बाहर ने जा रहा होगा। हाँ रे बेटा, मान ले कर्म। थोड़े तू ओळ सोळ कर लिए। मैं कितना कर दूं माँ, मेरा तो मोटरसाइकिल और ले गया। अच्छा, फिर तेरे मामा का बेरा सै के? भाई, मेरला फोन तो उठांदा कोन्या और तेरला फोन अशोक भी बेरा ना किन्ने गया, अशोक आला फोन पता करके देखां रे, मेरे पास नंबर कोनी। भाई, फोनां तै बात ना बणे, कदे वो किसी मुसीबत में फंस रहा हो ना, तू न्यू काम कर, चंडीगढ़ में देख लिए कड़े रह सै वो, किते पूछ लिए किसे ने। भाई, चाल पड़ां चंडीगढ़। हाँ, पीसे बाबू अशोक ने लेके चल्या जी, एक बार अशोक की बात कर ले फोन ते, हो जा तो। और वो तो इसा हनुमान तो लियाडा भाई कही सै, वो हरिचंद तो इसा घर ने आ जाएगा। अशोक है। हरदम कर देगा। अशोक। यो आएगा भाई। के पंचायत कर रहे हो? अरे किसी पंचायत भाई, तेरे मामा तो फोन मिला दिया, मिल जा तो। हाँ, मालिक कर्म हो गए। मामा फोन कोन ठावे, ठीक सै। बेटा नौकरी नाकरी सी होगी उसकी, कोन ठाण पांदा होगा। हाँ, घणी बड्डी नौकरी लाग गया वो, घणी बड्डी। अरे नौकरी किधर है मेरा मामा? मेरा मामा जा रहा किधर? चंडीगढ़। चंडीगढ़ है। लुहारू ने चंडीगढ़ कहने लग गया आजकल। लुहारू? हाँ। ये क्या बात है? इसी कौन सी सरकार सै है, उसकी 2 महीना में बदली कर देगा। उसका बाप का राज कोनी। देखा था मिला था, हाँ, फोन करे शाम में, तड़का लकड़ा था, फोन कोन ठावे ने, मन्ने तो न्यू पकड़ लिया सीधा, मामा, चल घर ने। अरे तू साची तो बोल रहा है। हाँ, मैं तो ये भी झूठ बोलूं सूं। बेटा, दाऊ बता, देख, तन्ने बेरा तेरे बाबू का क्या हाल हो रहा है, इसका टेंशन में किमे हो जाएगा तो मुश्किल हो जाएगी। बाबू, जो हाल ठीक करना है ना, तो दो किल्टे दे दे, ठीक रहेगा। के बोल्या फिर रुपया बदले? नाट गया। के बोल्या? नहीं बोल्या, मैं, मामा को रुपये पहुंचा दे, बोल्या, के बात है? ले कर ले बात। पहुंचा दूं तारे, अच्छा। बोल्या, तारा लावणे लाग्या करदा, सवेरे ले जाया करदे, सांझी तारां ही छाया छोड़्या करदे। भाई, एक बार बाबू उतर माता बात करा दे। के? आए माँ। फोन ना ठावे। ये काम तो करे, पर रुपये ले वो तो लौटावेगा। अक वो काट लिए दिहाड़ी करा करता वो आड़े। हाय बेटी, न्यू कुकर काट लेगा। और ये तो उसकी गलती बात है, हमने तो भला ही करया था, हमने के बेरा था। ती म्हारा तो बुरा हो गया, ये कड़ै मरूं मैं, मन्ने तो गोली खा के मरना पड़ा, इसे काम होगे। जब तो माँ हो रही थी, हाय मेरा भाई, हाय मेरा भाई। बाबू, पांच गोली मंगा ले, सारे खावांगे, या एकली रह लेगी, इसका भाई रह लेगा। ठीक है। के बोलना? हमने तो अच्छी करी थी, उसका न्याऊ थोड़ी करे था, पढ़ा दिया था, लिखा दिया था, ब्याह कर दिया, घर बना दिया। घर बना दिया बाबू, एक कोठी और शुरू कर राखी सै, मेरे हिसाब तै उसमें रुपये लागे 50 लाख, और दे दे थोड़े बहुत। अच्छा, हाँ। भाई, न्यू काम कर, तन्ने बेरा सै उसका कड़ै सै, मन्ने लेके चल, उसने मैं बताऊंगी। रहण दे, तन्ने जाणना भी कोनी, धोरे लगड़ा ही नहीं हुआ। कुण सै तू? मेरे तो अगला, आपको भाणजे तो न्यू कह दी, अक मैं तन्ने जाणदा ही कोनी। शर्म लिहाज सै कोनी जी, भाणजा ने न्यू कहेगा, कौन सौदा में? कसूती गलती कर दी, अब उससे न गेली ले जा म्हारने, और उससे का हाथ पे लिखवा के जे रुपये ले म्हार। अरे जी तो मैं बढ़ गया जमा ए, बोले जीजा नू, भाण नू, हैं? बाबू, मैं सोचा ली दे दी ना, एक बात बता, वो आड़े तै गया क्यों सै, हैं? मेरी मामी ने भी ले गया और आप भी चला गया, मेरे तो उठै बदली होगी चंडीगढ़ में, उठै जाऊंगा। अरे भाई, मोटरसाइकिल भी ले गया मेरा। हाँ? मोटरसाइकिल भी ले गया मेरा। हाँ, ले जा क्यों कोन था? ले जागा, यो तो चोखा, इस घर ने चकला के ले जाए, बच गया यो। चू दे रखी थी, उसते ही के कहो हो? वो के धक्के थोड़ी बड़्या था, बाड़्या था। अर मैं तो नाट गई थी, माँ मोटरसाइकिल ना देवे। न्यू बोली, ना बेटा, तेरा मामा नौकरी लाग रहा है, तो काल पाओगा उड़े। हाँ। भाई, जिसका पैसे लिए सैं ना दे, वो तो लेगा, उसका भांग तो किसे दियो आप ही ने। बाबू, चिंता ना करे, म्हारी टूम दे दिए तू, इसका के गेल होवांगे, बेइज्जती अपनी सै। ये टूमां तै के पाला पाटे है? किमे तो पाटेगा बाबू, किमे और सोच करांगे। करनी पड़ेगी बाबू, नहीं मैं तो जाऊँ कोन गाम में। भाई कर लियो भाई, जीवन गारा हो जाएगा। मैं किमे। ये बेरा पाट गया, तेरा भाई तो नौकरी लाग गया, हम 10-10 हजार रुपया की नौकरी करा सैं। अरे बेटा, के किसे का मुंह बड़ के लिकड़्या जा सै। अच्छा। मन्ने तो एक सहारा दिया था। इसने तो मेरा भाई बीमार होने पे कोना सहारा लाया, पर मेरे लिए भाई तो ला ए देंगे। जी तो तू नाटगी, अक रपिये दिए तो रिश्तेदारी बिगड़े सै, इब रिश्तेदारी किसने बिगाड़ी सै? वो साची का रात में पच्छी तो मैं आला और घर में साला खटा नहीं करे, इसने तो म्हारा कुआ खोद के चल्या गया यो। के बेरा था, और बड़ा जुल्म करेगा, माँ का जाया होके ना, उन्ने नू ना सोची, अक भाण टूक टेर हो जाएगी घर में। तन्ने सोची मात्र जामोड़े खातर टूक टेर कर राखे थे हम, अर इब जमा कर दिए। अरे तो अपने जामोड़े की कोनी हुई। तू तो सौ सुणाया करदी, रांडिया सै, तू लुगाई के काम चालै सै, फलाण करे सै, इब आगी अक्कल तेरे। हाँ जी। भाई, इस बात का कोई समाधान कर दो। समाधान तो भाई के का लगा, किमे आधा किला किमे डिगा दिया भाई, किमे दे दिया कि और पच्छे दे दिया, के हाँ तो बाबू, इसका समाधान तो करो दे। इतना तो फिर ब्याज ला जाओ, अपने सारे किल्ले बिक जाए, दो तीन सारे सैं। सुनो, किल्ला बेचांगे, सारा गाम में रुक्का होगा। आखै ना कति दो दो छोरे कमाणिये, फिर भी किल्ले डिगाण लागे। किमे टूम पड़ी सै, उनका ना बेरा पटे किसे ने। किमे मेरे भाई धोरै फोन करूंगी, दिखा। ठीक है बाबू, भाभी। कर दे बेटी, भला होगा तेरा। हाँ, क्यों बेइज्जती करो हो किल्ले बेच के ही? ठीक सै, वो तेरे टूम काट लिए। तै भी लिया जा। अरे माँ, तन्ने भी किमे कुरचण राख राखी होगी, इसी बात ना सै, समुद्र सुख देखी भी तो, यो तो ठा लिया किमे। ठीक सै बाबू, कर ले आराम। के आराम कर ले भाई, हम तो आराम करण जोगे ना छोड़े, परमात्मा करा।